दे नेता, इं'दे जेह्ड़ा ना मानसिक संतुलन खोई गेदा। उस्सै त्यार बिजली कन्नै इ'नें थोह्ड़े ना करंट दे शाक देने। इक कैबिनेट मंत्री कांग्रेस दा बैठे दा, जेह्ड़ा डेली वेजें पक्के करने आह्ली कमेटी बनाई बीजेपी ने। जिस बेल्लै सरकार बिच हा, कैबिनेट मंत्री हा, उस बेल्लै पक्के निं कीते। एह् मैह्कमा पीएचई दा ओह्दे कोल हा, उस बेल्लै पक्के निं कीते। अज्ज बीजेपी बिच ज्वाइन करी लेआ, इक कमेटी बनी, ओह् बी सैर हिमाचल दी होआ करदी। तुस थोह्ड़ा जेहा उ'नेंगी गै लागे, ताकि जम्मू दे लोक रैना जी जां फिर तिवारी जी? नेईं, उ'नें बी लान पौना। कदी आखदे 50 दे पार, कदी आखदे मुख्यमंत्री बनाई ओड़ना, कदी आखदे असें गंडासा फेरी ओड़ना। ओह् हालत इत्थै होआ करदी ना, पूरा जम्मू अज्ज बीजेपी दी डफली पर नच्चा करदा। ओह् बी बीजेपी दफ्तर। इ'यां भारत माता दी जै में बी बोलां, इत्थै रति बोले कि भारत माता दी जै कोई खाते बिच निं ऐ, लेकिन जेह्ड़ी बीजेपी दफ्तर भारत माता दी जै बोलनी, ओह् चित्रगुप्त ने कर्म दे बिच लिखी नी। ओह् शनि देवता जेह्ड़े न साढ़े, ओह् कर्मदाता न, उ'नें फल देई ओड़ना रति गी। भुक्ख दी जरूरत निं ऐ, फुलकें दी जरूरत निं ऐ, कोई जरूरत निं ऐ। नहीं, मिट जाते हैं औरों को मिटाने वाले, लाश कहाँ रोती है, रोते हैं उसको जलाने वाले। अब में तुं'दा समर्थक बनी जागा, तुं'दा झंडा लेइयै तुं'दे अग्गें, में आखेआ जिंदाबाद दे नारे सारे में मारना, बिजली दा प्रोजेक्ट इक इत्थै लाओ। में चाह्न्नां इत्थै बिजली त्यार होऐ, क्योंकि इत्थै जेह्ड़े बीजेपी दे नेता, इं'दे जेह्ड़ा ना मानसिक संतुलन खोई गेदा। उस्सै त्यार बिजली कन्नै इ'नें थोह्ड़े ना करंट दे शाक देने, ताकि इं'दी जेह्ड़ी बुद्धि ऐ, ओह् स्हेई ऐ। और इत्थूं दे बीजेपी दे लीडर जेह्ड़े, इ'नें करंट दी सख्त जरूरत ऐ। 2009 वो तारीख जिसमें जम्मू कश्मीर के टूरिज्म को एक बूस्ट अप मिलना था, यानी कि एक आर्टिफिशियल लेक की शुरुआत होनी थी। सरकार थी वो नेशनल कॉन्फ्रेंस और कांग्रेस। उसके बाद अब हम कहते हैं ना कि कई सरकारें आई, कब कुछ हो गया, बहुत कुछ हुआ। जी हाँ, बहुत कुछ हो गया। एक सरकार ने तो ये कह दिया कि 50% काम आर्टिफिशियल लेक का तो कंप्लीट भी हो गया है, बस अब हम आ ही रहे हैं फीता काटने के लिए। पर फीता काटेंगे कब, क्योंकि अभी तक 50% छोड़िए, 1% काम शुरू नहीं हुआ है। हाँ, याद कीजिए, वो पिलर्स अभी भी बने हुए हैं। अब ये पिलर्स किसके काम आ जाएंगे, ये नहीं पता है। चलिए, बातचीत करते हैं। प्रताप जी इस समय मेरे साथ में बातचीत करेंगे, क्योंकि कहीं ना कहीं एक बहुत बड़ी प्रेस कॉन्फ्रेंस उन्होंने की और ये कहा कि जितनी डेडलाइंस आज तक की दी गई हैं, यानी कि छः डेडलाइंस, अभी तक उनमें से एक डेडलाइन पर भी वो काम पूरा प्रॉपर नहीं कर पाई हैं। यानी कि अब इस कंपनी को ब्लैक लिस्टेड अगर किया जाए तो गलत नहीं होगा, क्योंकि 2019 का, माफ़ कीजिएगा, 2009 का प्रोजेक्ट की शुरुआत होते 2012 में कंप्लीट हो जाना था। आज खुद अंदाज़ा लगा लीजिए, 2022 ख़त्म है और 2023 शुरू होने वाला है। सर, पहले तो आपका बहुत बहुत स्वागत है। बड़ा बड़ा शुक्रिया। एह्दे लेई इक लाइन आंदी, "मिट जाते हैं औरों को मिटाने वाले, लाश कहाँ रोती है, रोते हैं उसको जलाने वाले।" अज्ज एह् हालत ऐ, इस प्रोजेक्ट गी बनाने आह्ले ना अज्ज आपूं कंफ्यूज न, उ'नें एह् निं समझ लग्गा कि अस बना दे की, कि 2009 बिच शुरू होआ, 12 बिच कंप्लीट होना हा। ठीक ऐ, में आखना कांग्रेस, एनसी, पीडीपी सारे चोर, डाकू, मिलीटेंट हे, ओह् खाई गे। लेकिन मोदी साहब बड़े साफ सुथरे हे, देशभक्त हे, राष्ट्रवाद हे, "ना खाऊंगा, ना खाने दूंगा।" किन्ने नारे। ओह्दे बाद डिप्टी सीएम निर्मल सिंह होर कुर्सी पर बेही गेदे हे, हॉट सीट उप्पर बैठे दे हे, करोड़पति आह्ला खेल खेला दे हे। ते लेकिन उं'दे दौरान जेह्ड़े प्रोजेक्ट हे, पैह्ली डेडलाइन 12 दी ते चलो ओह् ते मिट्टी होई, उसदे बाद 14, 15, 16, 18, मतलब निकलदे गेइयां, निकलदे गेइयां। हून 2023 बिच आखा दे असें अप्रैल बिच इसी कंप्लीट करियै देई ओड़ना। लेकिन जेह्ड़ियां ओह् डेडलाइनां मिस होइयां, ओह्दा स्हाब कु'न्नै देना? इक एसएसबी दी तुस रिक्रूटमेंट करदे ओ, ब्लैक लिस्टेड कंपनी गी तुस इत्थै लेई औंदे, इसदा मतलब जेह्ड़ा एह् प्रोजेक्ट चला करदा, जिन्नै एह् डेडलाइनां मिस कीतियां, ओह् बी ब्लैक लिस्टेड कोई कंपनी ही? क्या ओह् ठेकेदार बी चोर चक्का हा जिन्नै इन्नियां डेडलाइनां मिस कीतियां? ओह् तुसें इक उप्पर बी कार्रवाई निं कीती। पिल्लर बनाए रति जी ने, उं'दे लक्क अज्ज बी टेढे होए दे, ओह् इ'यां ठुमके मारी जा दे पिल्लर। हून सानूं एह् निं समझ लग्गा दा कि उत्थै मैट्रो चलनी ओह्दे उप्पर, एह् लेक दे कम्म आने, कैह्दे कम्म आने, कोई पता निं। अगर तुसें ठुमके आखेआ ते फ्ही मिगी ओह् गल्ल याद आई, जेह्ड़ा हाले प्रोजेक्ट चला दा ऐ, एक्चुअली चला दा ऐ, जेह्ड़ा असल च प्रोजेक्ट बनेआ बी ते चला बी दा ऐ, जेह्ड़ा बावे मंदिर चला दा ऐ, मतलब पानी दे उप्पर सब कुछ चला दा ऐ। हून पानी ते है ही ऐ, हून एह् ठुमके मारनगे ते बस चल पैना ऐ, इद्धर आइयै नच्ची लैने, होर केह् ऐ? जो हालत इत्थै होआ करदी ना, पूरा जम्मू अज्ज बीजेपी दी डफली पर नच्चा करदा। कारण एह् ऐ, इ'नें इस प्रोजेक्ट दे नांऽ उप्पर जेह्ड़ा धोखा जम्मू दे लोकें कन्नै कीता, मिगी लग्गा शायद ही कोई होर करदा। इस तों चंगे ते ओह् लोक हे, टनल पार आह्ले आखदे हे सरकार खाई गेई, लुट्टी, कम से कम महबूबा मुफ्ती ने एह् ते आखेआ निं अस इसी कंप्लीट करगे। गल्ल बक्खरी ऐ, कुर्सी दे दो पावे बीजेपी कोल हे, उ'नें खिच्ची ले ते सरकार डिग्गी, लेकिन शायद ओह् करी ओड़दे। लेकिन जिस बेल्लै सरकार, पिछले मेयर बीजेपी दे रेह्, आखदे रेह् ते बर्फ पौनी, ओह् मिगी लग्गा बर्फ, पता निं केह्ड़ी बर्फ पौनी ही, उस बर्फ दी बजह कन्नै कम्म इन्ना डिले होएआ। और अज्ज जेह्ड़ी हालत इस प्रोजेक्ट दी, एह्दे बिच दो प्रोजेक्ट चला करदे, इक ते लेक आह्ला ऐ, इक एह्दे कन्नै इ'नें पार्क शार्क बनाने, ओह्दे पर साइकलिंग दा पाथ बी बनना। जि'यां में इक बारी पैह्लें बी तुहानू आखेआ, इ'नें साइकल दे पाथ पूरे स्मार्ट सिटी दे, एह् बी स्मार्ट सिटी कन्नै जुड़े दा इक प्रोजेक्ट ऐ। साइकल ते इ'नें खड़े करी ओड़े, लेकिन उं'दे पाथ जेह्ड़े ट्रैक हे, ओह् अज्ज धोड़ी निं लब्भा दे हैन। इ'नें लाइटां, इ'नें आखेआ कि असें लाइटां लाई दियां, लाइटां इ'नें पुला दे थल्लै थल्लै लाइटां लाई दियां, लेकिन एह् चौथे पुल दे कन्नै रति जी, माइनिंग बंद ऐ, लेकिन इस्सै तवी दा निकले दा मलबा जेह्ड़ा माइनिंग दा, उत्थै लाइट निं ऐ। क्यों? क्योंकि जि'यां रात होंदी, इ'यां काले कम्म शुरू होई जंदे। उस्सै काले न्हेरी बिच एह् काले काले कारनामे शुरू करदे। कारनामे बी दो टाइप दे होंदे। एह् काला कारनामा चरित्र आह्ला बी ऐ ते पैसे आह्ला बी होआ करदा। चरित्र आह्ला तां होआ करदा कि साढ़ा जमीर, साढ़ा ईमान, साढ़ी पहचान जेह्ड़ी सूर्य पुत्री आखने, इसी नोची नोचियै खा करदे। इस वाकई साढ़े चरित्र कन्नै खिलवाड़ करा करदे। और पैसा थुहानू पता ऐ, जि'यां इक ख'ल्ला इक ट्राली दा रेट अज्ज तुस दिक्खी लैओ केह् ऐ। और एह् ब्लैक बिच जेल्लै कोई पुच्छा दे, सरकारी कम्म चला करदा जी। और रति जी, सब तों हैरानगी दी गल्ल ऐ, 1986 बिच जगमोहन होर इत्थै गवर्नर हे, उ'नें इस प्रोजेक्ट गी अप्रूवल दित्ते दा। और एह् नकम्मी सरकार 1986 ते अज्ज दिक्खो लो 2022। 22। और 13 साल होई गे, 2009 दे बाद 13 साल होई गे, अज्ज एह् प्रोजेक्ट कंप्लीट निं होआ दा। ठीक ऐ, 15 लक्ख रपेआ मोदी साहब ने देना, अज्ज धोड़ी ओह् निं आया। काला धन कड्ढना हा, अज्ज धोड़ी ओह् निं आया। ते मन्नी सकने आं कि एह् प्रोजेक्ट बी उस्सै काले धन आंगर लेखा ऐ। जिस बेल्लै 15-15 लक्ख रपेआ काला धन आग, मिगी लग्गा एह् प्रोजेक्ट उस्सै बेल्लै कंप्लीट होना। इ'यां कंप्लीट होने आह्ला ढंग कोई निं लब्भा करदा। और सब तों हैरानगी आह्ली गल्ल ऐ कि जेह्ड़ा प्रोजेक्ट 2012 बिच जिन्ना पैसा मुकर्रर होआ हा, उस बेल्लै जेह्ड़ा सीमेंट दी गुत्थी ऐ, जेह्ड़ी कोई, मिगी लग्गा 350, 400 दी बी आंदी होग, अज्ज ओह्दा रेट दिक्खी लैओ, कुतै 500 रपेऽ दे करीब पुज्जी गेआ। हून इ'नें उस प्रोजेक्ट दा पैसा बी बधाई ओड़ेआ। हमने निर्मल सिंह जी की बात की, एंड तुसें कहा कि निर्मल सिंह जी होर हॉट सीट उप्पर बैठे दे हे, पर जदों अमिताभ बच्चन हॉट सीट उप्पर बैठदे ते अग्गें पिच्छें जेह्ड़े लोक आंदे ना, उ'नेंगी बी पैहे थ्होंदे न कि भैया तुस इन्ना पैहा जित्तिये, तुस इन्ना पैहा जित्तिये। तुसें लगदा ऐ कि हॉट सीट उप्पर ते बैठे, पर जम्मू कश्मीर आह्लें आस्तै कुछ बी दित्ता? जां तुस कहा कि तुस एह् जित्तिये, तुस एह् जित्तिये, तुसें एह् कुछ थ्होएआ कि असें एह् थुआढ़े आस्तै कुछ कीता? तुसें लगदा कुछ इन्ना दा? हॉट सीट उप्पर बेहियै ना बड़ा कुछ जित्तेआ। मकान दिक्खी लैओ, डिस्प्यूटेड जगह पर जित्ती लेआ। रिक्रूटमेंटां जिन्नियां होइयां, अज्ज सारें बिच घोटाले निकला दे, जित्ती गेआ। सत्यपाल मलिक होरें आपूं आखेआ, जेके बैंक दी नौकरी च घोटाला होआ, ओह् लाने आह्ले सब तों ज्यादा कौन हे? बीजेपी आह्ले, इ'यै कुर्सी बिच हे, जित्ती लेआ। ओह् जेह्ड़ा जित्तेआ ना, ओह् हॉट सीट होए, नेईं पता कि तरजोरी कि'यां कि'यां भरोची दी ऐ। पर लोकी बी ते जित्तदे न ना उद्धर जाइयै। नहीं, लोकें गी केह् करना? लोकें गी इ'नें आखे दा कि मोदी साहब आएंगे, पाकिस्तान गी असें मकाई ओड़ना, बार्डर असें, महाराज, जेह्ड़ा सांबा दा बार्डर चुक्केआ, ओह् लाहौर उप्पर लेई जाना। असें जेह्ड़ा झंडा ऐ, डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ, अगली बारी झंडा असें पीओके बिच चाढ़ना ही ऐ। ते लोकें गी बस इ'यै दस्सना ना, जज्बाती करना, मंदर दिक्खना, कोल मस्जिद दिक्खना, दो चार बट्टे बुट्टे मारने, जय श्री राम बोलना, उद्धरूं कोई पुट्ठा जेहा नारा होर दोआई ओड़ना, अग्गूं पिच्छूं, मतलब, हिंदू मुसलमान कराई ओड़ना। राम भगवान गी अस पूजने, साढ़े दिलें बिच बसदे, लेकिन एह् सड़कें उप्पर लेइयै टुरी पौंदे। ते मिगी लगदा इ'यै आ, भारती जनता पार्टी कोल इ'यै जेह् खेल न जेह्ड़े अक्सर ओह् खेलदे रौंह्दे न, ते एह् सब खेलना फिर ओल्लै भुल्ली जाना। बट एह् मंदिर, मस्जिद, रोटी कुत्थों थ्होनी? जदों एह् आह्ली गल्ल होंदी, एह् निं में आखदी कि मंदिर मस्जिद उप्पर लंगर निं लगदे, उद्धर लंगर लगदे, पर हर रोज निं लंगर लग्गे दे होंदे। रोटी ते खानी ना, रोटी कुद्धरों खानी? दिक्खो, बीजेपी ज्वाइन करी लैओ, रुट्टी दी लोड़ निं ऐ। तुं'दे अंदर देशभक्ति आई जानी, तुसें नैशनलिस्ट बनी जाना। गर्व दी गल्ल ऐ रति तेरे लेई बी। बीजेपी ज्वाइन करी लै मेरी भैने। पड़का पांदे देशभक्ति, खून खोलन लेई पौना, फुलकें दी जरूरत ही निं पौनी ना। भारत माता की जय बोलनी, ओह् बी बीजेपी दफ्तर। इ'यां भारत माता की जय मैं बी बोलां, इत्थै रति बोले कि भारत माता की जय, कोई खाते बिच निं ऐ। लेकिन जेह्ड़ी बीजेपी दफ्तर भारत माता की जय बोलनी, ओह् चित्रगुप्त ने कर्म दे बिच लिखी नी। और शनि देवता जेह्ड़े न साढ़े, ओह् कर्मदाता न, उ'नें फल देई ओड़ना रति गी। भुक्ख दी जरूरत निं ऐ, फुलकें दी जरूरत निं ऐ, कोई जरूरत निं ऐ, सिर्फ बीजेपी दफ्तर जाओ। अज्ज बीजेपी बिच इक कैबिनेट मंत्री कांग्रेस दा बैठे दा, जेह्ड़ा डेली बिच पक्के करने आह्ली कमेटी बनाई बीजेपी ने। जिस बेल्लै सरकार बिच हा, कैबिनेट मंत्री हा, उस बेल्लै पक्के निं कीते। एह् मैह्कमा पीएचई दा ओह्दे कोल हा, उस बेल्लै पक्के निं कीते। अज्ज बीजेपी बिच ज्वाइन कीते, इक कमेटी बनी, ओह् बी सैर हिमाचल दी होआ करदी, क्योंकि अज्ज राष्ट्रवादी पार्टी ज्वाइन करी लेई ना, देश इं'दे कोल ऐ बेचारा, हिंदुस्तान ते इं'दी बजह कन्नै ते चला करदा ऐ, जीडीपी इं'दी बजह कन्नै खड़ोती दी ऐ, बेरोजगारी जेह्ड़ी ऐ बधा करदी ऐ, उसी बधदे बधदे कु'न्नै रस्सा पाइयै रोके दा? इस बीजेपी ने रोके दा। अज्ज जम्मू कश्मीर दे अंदर डेवलपमेंट होआ दी, कि'यां होआ दी? एह् बीजेपी करै करदी। अज्ज महबूबा मुफ्ती परेशान होई गेई बेचारी, कंधा कन्नै टक्करें मारा दी, फारूक अब्दुल्ला परेशान होई गेदा, इद्धर उद्धर भड़का दा, आजाद गी पता निं चला में केह् करना। क्यों? बीजेपी अज्ज मजबूत होई गेदी ना। देश दी स्हेई इक पार्टी जेह्ड़ी ठेकेदार ऐ, ओह् अज्ज मजबूत होई दी। आखने दा मतलब ऐ कि भारती जनता पार्टी लोकें दे विकास निं, लोकें दा विनाश करा करदी ऐ। नेईं, ओह् मजबूत होई गे, हून ते विकास ही विकास होना, तुस केह्ड़ा विनाश दी गल्ल करा दे ओ? बिल्कुल विकास होआ दा। तुस किसानें गी 2-2 ज्हार रपेआ दिंदे हे। मोदी साहब ने ना पैह्लें आखदे ना रेवड़ियां जेह्ड़ियां, एह् साढ़े उप्पर आखदे ना फ्री दी रेवड़ियां, रेवड़ियां ते इ'नें बंडियां स्हेई, 2-2 ज्हार रपेआ दित्ता। हून अज्ज पता केह् आखा दे? पैह्लें जगह इंतकाल होनी चाहिदी, 2-2 ज्हार रपेआ बंद होई गेदा ऐ, तमाम किसानें दा बंद होई गेआ। पैह्लें जगह तुं'दे नांऽ इंतकाल होनी चाहिदी। सब तों मेन चीज घर फटाने दा कम्म दिक्खो बीजेपी दा कि'यां आई गेआ। पैह्लें देश फटाया इ'नें, हिंदू मुसलमान फटाया, जम्मू और कश्मीर गी फटाया, जाति दे नांऽ पर फटाया, हून घर लेई पे फटान। रति, अपने घर बी ध्यान रक्खेआं, दिक्खेआं कुतै तेरा बी तेरे भ्राऽ कन्नै कलेश निं पेई जा। कारण केह् ऐ? प्यो दे जींदे जी साढ़े लोकें बिच, मिगी लग्गा साढ़े लोकें च प्यो दे जींदे जी जगह दा बंटवारा निं होंदा, अपने नांऽ जगह निं करने अस प्यो दे जींदे जी। लेकिन अज्ज तुसें 2-2 ज्हार रपेआ लैना, पैह्लें अपने नांऽ जगह करानी, प्यो आह्ली जगह ही अपने नांऽ करानी, दूआ भ्राऽ अपने नांऽ कराएगा, भैन अपने नांऽ, फिर 2-2 ज्हार रपेआ थ्होएगा। अज्ज घर फटाने दा कम्म एह् बीजेपी करा दी। मैं वापस इसी प्रोजेक्ट पे आती हूँ, अस दोबारा इसी प्रोजेक्ट पर आने। डिप्टी मेयर कन्नै साढ़ी गल्ल होई दी, उ'नें आखेआ कि 2023 आखिरी डेट दे रहा हूँ, इस डेट के चलते हुए यहाँ पर जो है आपको आर्टिफिशियल लेक देखने को मिलेगी। हम इसी जगह पर खड़े हैं। कितनी आपको लगता है कि कंप्लीट हो गई है कि 2023, यानी कि मतलब, लगभग 15 दिनों के बाद हमारा काम जो है यहाँ पर आकर हम लोग एंजॉय करेंगे, न्यू ईयर मनाएंगे? डिप्टी मेयर होरें जो आखेआ, उ'नें ते होर बी बड़ा किश आखेआ। तुं'दे इंटरव्यू तुस हून अद्धी लाइन सनाई ना, ओह् बी सनाई निं, लोकें गी पता चली जंदा होर केह् आखेआ इ'नें। इं'दी बुद्धि भ्रष्ट ऐ। इं'दा इक एमपी दिल्ली बिच आ दा हा, कचरे दे प्हाड़ असें हटाई ओड़ने, बिजली दे प्रोजेक्ट लेआने, बिजली त्यार करी लैनी असें। इं'दे तिवारी होर अक्सर गाने गूने गांदे, इ'नें बड़े जोशो खरोश कन्नै, होर उं'दा मिगी लग्गा जनून बी बड़ा हा, और सानू बी लग्गा। अस बी हून पिच्छे एमसीडी चुनाव दिल्ली गे, आखेआ दिक्खचै भाई, कचरे कन्नै बिजली त्यार होआ दी। बल्कि क्या है, मजा आया वहाँ पे कचरे से बिजली तैयार? जम्मू बिच असें प्हाड़ दिक्खे, लेकिन कचरे दे प्हाड़ दिल्ली जाइयै दिक्खे। और इक नमां प्हाड़ बना करदे। हून मिगी लगदा शायद एह् इत्थै जेह्ड़ा कचरा ऐ, में ते आखना एमपी साहब, में तुं'दा समर्थक बनी जागा, तुं'दा झंडा लेइयै तुं'दे अग्गें, में आखेआ जिंदाबाद दे नारे सारे में मारना, बिजली दा प्रोजेक्ट इक इत्थै लोआई ओड़ो। में चाह्न्नां इत्थै बिजली त्यार होऐ, क्योंकि इत्थै जेह्ड़े बीजेपी दे नेता, इं'दे जेह्ड़ा ना मानसिक संतुलन खोई गेदा, उस्सै त्यार बिजली कन्नै इ'नें थोह्ड़े जेह् ना करंट दे शाक देने, ताकि इं'दी जेह्ड़ी बुद्धि ऐ ओह् स्हेई ऐ। और इत्थूं दे बीजेपी दे लीडर जेह्ड़े, इ'नें करंट दी सख्त जरूरत ऐ। वैसे बिजली आंदी निं ऐ, कट बड़ा लंबा ऐ, ते उस बिजली कन्नै देई सकदे। हां, जेह्ड़े कचरे कन्नै त्यार होने, उस बिजली दी तपश बी कुछ जैदा होनी, ते इ'नें जेह्ड़ी अंदरूनी तपश बी थ्होई जाग, करंट कन्नै मानसिक संतुलन बी इं'दा स्हेई होई जाग। ते मिगी लग्गा एमपी साहब अग्गें अगर तुं'दी कोई गल्लबात, रविंदर रैना तुसें इंटरव्यू करदे रौंह्दे ओ, ते कोई देई ओड़ेओ सनेहा कि एमपी साहब गी लेआओ, इत्थै कचरे कन्नै बिजली पैदा करो, और पैह्ला टुच थोह्ड़ा जेहा उ'नेंगी गै लागे, ताकि जम्मू दे लोकें रैना गी जां फिर तिवारी जी? नेईं, उ'नें बी लान पौना। कदी आखदे 50 दे पार, कदी आखदे मुख्यमंत्री बनाई ओड़ना, कदी आखदे असें गंडासा फेरी ओड़ना। कल गंडासा साढ़े जम्मू दे नौजवानी होर फिरी आ, इक भर्थी होर कैंसल होई गेई। ओह् भाई, एह् नेहा केह्ड़ा गंडासा ऐ? सानू गै फेरी जन्ना, फेरना ते कुतै बाकी आह्लें गी फेरो। आखने मतलब कि बीजेपी आह्ले हून वापस न्यू ईयर मनाना इद्धर आइयै, आर्टिफिशियल लेक उप्पर। में ते आखां इस बारी पैह्ला शनान ही इत्थै करगे ना आइयै। राती 14 तारीख करनी जां पैह्ली तारीख करनी? नेईं, पैह्ली गै करी लैगे ना, नमां साल चढ़दे अस बी शुद्ध होई जागे, क्योंकि बीजेपी दी वाशिंग मशीन बिच असें न्हाना निं ऐ। ते जिन्ने चिर न्हागे निं, इन्ने चिर ते असें देशद्रोही रौह्ना, एंटी रौह्ना, हिंदुएं दे बी विरोधी रौह्ना, पाकिस्तान दे एजेंट रौह्ना। ते सूर्य पुत्री इत्थै शनान करने शायद कोई होई जा, लेकिन सब तों र्हानगी दी गल्ल, हर ऐतवार बीजेपी दा इक नेता जेह्ड़े इत्थै आइयै आरती करदे, लेकिन इ'नें, में आखना, इ'नें बेकारें गी और नकारें गी और डफरें गी ना चौथे पुला कोला ख'ल्ल जाना चाहिदा। पूरे शैह्र दा कचरा तुसें उत्थै सूर्य पुत्री तवी निं लभदी। साढ़ी ते आस्था कन्नै बी इस बीजेपी आह्ले खिलवाड़ करा करदे। और में आखा, साढ़ी ओह् आस्था जिसी सूर्य पुत्री तवी आखने, अज्ज इस तवी दी हालत दिक्खी लैओ, चौथे पुला कोला ख'ल्ल जाओ, सब तों जैदा गंद, साह् लैना मुश्कल ऐ। और कोल केह् बनाए दा तुसें? डीआरडीओ हॉस्पिटल। वाकई लोकें दा इलाज होआ करदा, बमारी ते उस गंद दा साह् कन्नै इ'यां निकली जंदी। अच्छी निं गल्ल ऐ कि मतलब नाल तुस बमार हो, नाल तुसें चिंता करन दी लोड़ निं, गवर्नमेंट मेडिकल कालेज जान दी लोड़ निं, डीआरडीओ हॉस्पिटल कोल पुज्जो, अपना इलाज कराओ, वापस जाओ। ते जेह्ड़ी उत्थै में आखां मुश्क ऐ ना, बमारी बी आखदी, "ओ भले लोका, छड्ड तेरे शरीर गी, में निं लैना इत्थै कक्ख बी, मिगी जान दे।" उत्थै बमारी बी नस्सी जंदी। ते दो-दो दिन इ'नें, में आखां, बीजेपी आह्ले डक्केआ जाए उत्थै। फतूर ठीक होई जा, इंदियां बमारियां ते दूर होन, जि'नें इ'नें आई जाइयै लभदा पाकिस्तान, पाकिस्तान। ओ यरा, पाकिस्तान गी मारो गोली, देश तुं'दे कन्नै खड़ोते दा। तुसें लड़ना, घुलना, जो करना, अस सारे दो-दो हत्थ करने त्यार ऐ, जित्थै तुस आखगे चली पौगे। ओह् पैह्लें अपनी बमारी दूर करो, सानूं रोजगार देओ, फुलकें दा जुगाड़ देओ। भारत माता की जय में बी आखना, रति बी आखदी, लेकिन उ'नें ढिड्ड निं भरोचदा। देश दा विकास करने लेई नौजवान गी रोजगार चाहिदा, देश दा विकास करने लेई देश दी अर्थव्यवस्था मजबूत चाहिदी। अज्ज डालर दे मुकाबले रपेआ साढ़ा दम तोड़ी गेदा, उसी इ'यां लग्गा, रपेआ ते इ'यां मसूस करदा, उसी लगदा में अज्ज फाह् लग्गा, कल फाह् लग्गा, ओह्दे गले च फंदा पाए दा इ'नें। ते आखने दा मतलब कि अगर जीडीपी मजबूत करनी, जीडीपी दा मतलब केह् ऐ? गवार, डफर ते पागल। एह् बीजेपी ने पूरे देश गी करी दित्ता। जीडीपी दा मतलब ऐ पूरा उल्टा करी दित्ता। अगर एह् तमाम चीजां करनियां, ओह्दे लेई देश आह्ली बक्खी दिक्खन पौना, देश दा विकास करन पौना, ओह् इक चंगी सोच कन्नै होंदा। राम ते तुस आखदे तुं'दा ही ऐ, लेकिन राम दे आदर्शें उप्पर चलना पौंदा। एह् राम दे आदर्शें उप्पर निं चलदे। नांऽ राम दा लैना, कम्म रावण आह्ले करदे। क्योंकि रावण गी कु'न्नै मारेआ? अहंकार ने मारेआ। और बीजेपी आह्लें कु'न्नै मारना? बीजेपी दे अहंकार ने। बहुत बहुत शुक्रिया हमारे साथ जुड़ने के लिए। एक बहुत बड़ा सवालिया निशान इन्होंने खड़ा किया कि अगर आपके घर में खाना नहीं है, आपको राशन नहीं मिल रहा है, तो आप भारतीय जनता पार्टी का एक पटका डाल लीजिए गले में और बोलिए, "भारत माता की जय।" और जब वो आपके पूरे शरीर में खौलेगा, वो खून खौलेगा, तो आपको खाना खाने की ज़रूरत ही नहीं पड़ेगी। यानी कि आपको नौकरियों लेने की ज़रूरत नहीं, आपको खाना बनाने की ज़रूरत नहीं, यानी कि तेल, गैस, सब कुछ बच जाएगा। फिर जितनी मर्जी महंगाई हो, आपको चिंता करने की कोई दूर दूर तक ज़रूरत ही नहीं है, क्योंकि आप सिर्फ जय माता दी कर रहे हैं या फिर भारत माता की जय कर रहे हैं, यही चल रहा है। देखिए, भारत माता की जय करने में कोई भी गलत बात नहीं है। ये एक ऐसी निष्ठा है जो हर एक जम्मू वासी, जम्मू कश्मीर वासी, भारतवासी के मन में होनी चाहिए। पर इसके साथ साथ में जो बेसिक नेसेसिटीज़ होती हैं, वो भी तो ज़रूरी है। अगर सरकार वो ना दे पाए तो कैसे चलेगा? वहीं दूसरी ओर एक प्रताप जी ने आज एक बहुत बड़ा सवाल भी खड़ा कर दिया है उन किसानों के लिए जो ये कह रहे थे कि भैया, हम जाएं तो जाएं कहाँ पर? आज 2000-2000 के पैसे देने के बाद में चलते चलते आज उनके घर के बंटवारे जो हैं वो होने शुरू हो गए हैं। आपको क्या लगता है? और तीसरा प्रोजेक्ट तो आपके सामने ही है कि अभी तक तो ना जाने कब शुरुआत हुई थी, कब से कब तक, हम कहाँ तक पहुँच गए। तब भी ज्यों थे, आज भी त्यों हैं, तब भी जहाँ थे, आज भी वहाँ हैं। यानी कि कहीं बढ़े ही नहीं, कहीं धक्का लगा ही नहीं। अब धक्का कौन लगाएगा? क्या भारतीय जनता पार्टी? आपको क्या लगता है? अपनी राय कमेंट बॉक्स में जरूर रखिएगा। बने रहिए the uncut रति के साथ।